मिली नाही मजा राजा ऐसन पनीर में, ऐसन स्वाद नाही मिली त कबीर में। आके तनी चिखरा आज से पेपर पढ़ल भाई रो अतिया नेहवा के माई सगरो गौआ जागल बा। देखो पूजावा के मरते नेहवा के अब लेके काचे बजवानी सुनिए राजा जानी हमसे कुछ दिन दूर औरी रही ना मानव का ना हे हमरो कमर जोड़े साहे ना। अब भइल हमर साथी ना मिली अब आजादी, जवानी ना हो चटनी के तोहरा के चटाती। ओ कते की आँख तू तब भूल गईलू मिलत वाला हमके फूल डाका डाल दिया पहली मुलाकात में, कैसा कैसा फील हुआ आधी आधी रात में। उंगली दबाई मैं बहुत छटपटाई, उसने उंगली दबाई मैं बहुत पछताई। बारा जाऊं नहीं आई बारा जाऊं लाई बनाई हरे सलाइका तो खेलाई बाया राजा। नांदे बाबू मोर लचकावे कमर लटका के चालू चोटी। नांदे बाबू मोर लचकावे कमर पक्का है नंबर लगैले बाड़ा, लागत कौआ राम के चढ़ैले बाड़ा। बनल बा बाजार बनल बा, हजब जवानी के बाजार बनल बा। बाजार बनल बा कि तोहर आगावा से बढ़िया पिछाड़ बनल बा। सिकनी कमर है एने 17 साल उम्र है, उम्र है, उम्र है। चूड़ी कलैया में टूट गई चूड़ी कलैया में कि ठोपे ठोपे चुआता, ठोपे ठोपे चुआता जवानी ये राजा जी। ऐसे